ओ इंसान के फोन भी आ गे, रुका, अब टाटा बाय बाय, मैं जात फोन में बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। अउ आज मतलब मोर लिए बहुत स्पेशल दिन हे। आज मैं सुबह सुबह, मतलब सूरज नहीं उए हे, अंधेला हे पूरा, सुबह ले उठ चुके हूँ, मतलब 6 बजे उठ गए, मतलब मैं 5 बजे के उठ गए हूँ। अपन घड़ी देख सकता हो, ये दे, दिखा है ना, मैं ऊपर बताता हूँ आप मन ला। अभी मतलब सूरज नहीं उए हे, पूरा मतलब बादल बादल हे, पूरा अंधेला हे थोड़ा। अउ आज मैं एकदम सुबह उठ गए हूँ। वैसे तो मोला 3 बजे के नींद नहीं आथे, 3 बजे से मैं उठे हूँ अउ 3 बजे के फिर सोवत हूँ, फिर उठत हूँ, फिर सोवत हूँ, फिर उठत हूँ, फिर सोवत हूँ। अरे, कहना क्या चाहते हो? फिर उठत हूँ, बस अइसनेच करत हूँ। अउ काबर करत हूँ? काबर के आज खास दिन हरे, आज एकदम खास दिन हरे। अउ कल के मैं साफ सफाई कर रहा हूँ तो बहुत ज़्यादा थक गए रहूँ, बहुत ज़्यादा थक गए रहूँ। देख सकता हो एकदम अंधेला हे, एकदम अंधेला हे, एकदम ज़्यादा अंधियार हवय। अउ मैं कल के काम कर रहे हूँ तो थक चुके रहूँ बहुत ज़्यादा, तो मैं सो गए रहूँ। अउ मोला एकदम मतलब नींद भी भयंकर लगत रहिसे। अउ खुशी देखा था संगवारी, खुशी डेडिकेशन है। इतके कन थके रहे हूँ मैं, इतना ज़्यादा काम कर रहे हूँ सुबह से लेके, सुबह के काम करत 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 मैं 4:30 बजे खाना खाए हूँ, 4:30 बजे खाना वाना बनाए हूँ, नहाए हूँ। अउ तबीयत भी थोड़ा ख़राब हो गई से, फिर भी आज मतलब आज रात के 3 बजे से उठ गई हूँ मैं। अउ अब जात हूँ मैं खाना बनाए, काबर के हमन घर मेहमान आने वाला है। मेहमान, अउ मतलब वो इंसान आवत हे जेकर मतलब ओकर मतलब अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। का बताऊँ मैं, पूरा जिंदगी हरे मोर, ठीक है। तब मैं जात हूँ खाना बनाए। खाना बनाए के प्रोसेसिंग शुरू हो चुके हे अउ मैं बनाहूँ आज लाली बाजरे। ये रहा। लाली भाजी बनाहूँ संगवारी हो। अब ये रहा संजय के रूम। आप मन ला एकदम डाउट भी होही कि सब कोई दिवाली में इतने कन साफ करथे, अउ मैं हा ऐसे कोन आथे तेकर बर एकदम साफ सफाई करत हूँ। जैसे आप मन दिवाली में साफ करथव ना, वैसने ही मैं वो इंसान मन आथे ना तब साफ करथव। मोर घर के होली, दिवाली, छेरछेरा, होली, सब त्योहार ओमन आथे तभे उतने खुशी मिलथे मोला। अउ ना खुशी के मारे ना मैं का बोला, मोला खुदे समझ में नहीं आथे। मतलब मोर भाखा घलो ना चोरो बोरो हो जात हवे। इतना खास है मोर बर, बहुत खास, बहुत ज़्यादा। त मैं अभी खाना बनावत हूँ, ठीक, इंडक्शन चालू कर दे हूँ, चावल पहली बना हूँ, अब वो बनावत हे त, नहीं तो मैं तो खुद 8 बजे, 9 बजे सो के उठूँ, और कभू कभू नाइट में ज़्यादा जगे रहता हूँ, तो मोर तो 11 बज जाथे, ठीक है। लेकिन मैं जात हूँ देखे बर, ओकरा मार खाला। काय कहते? हाँ। हमार चाची है, आही, हमन स्कूल नहीं जान ना, सिला बिने नहीं आन का हम। हाँ, ओ दे आगे। नरियर अगरबत्ती धर ली हम कहिन। अब ये करी है। अब वो मन अभी सब बुता गे हे। वो मन बुता गे? हाँ, सबके सब। तोरे तो बनाऊँ मैं। खुश रहो। दा। हाय। हाय। पापड़ा था। बिन्ना बिन्ने ले। गा। आज तो अभी कम दिखत हे भाई, जोरन धारन कमाए हे कम लागथे। अच्छा, हमको सिखा रिया है। नहीं, मैं वीडियो, मैं तो गिर रहा था भयंकर। हमर घर आके। हाँ, तो भाई ये भागता था। तोला कैसे लागत हे? I like this T-shirt. How much? 10,000। जान लेबे ना मत लेबे। एती पब्लिक जानदारी, पब्लिक ला नहीं पता। क्या बोला तूने? संजय, तोला कैसे लागत हे? कैसे लागत? बहुत ही बेकार। 100 का चार सेंट तेरे को कैसा लग रहा है? ठीक ठाक। अरे, 100 का चार नहीं, 100 के तीन। मोर घर म आके तोला कैसे लागत हे? तोर घर धन हमर घर हे। मोर घर म आके तोला कैसे लागत? घर हे। तोर घर म, मोर घर म आके तोला कैसे लागत, तेला बता पहली। अच्छा वाइब हे। अगर नहीं लगत त जा सकथस। टिकट कटवा दे। हाँ, बिल्कुल, ते जा सकथस। जे 15 दिन पहली आने वाला रहिसे, ते हपचा हपचा के, हपचा हपचा के 15 दिन पहली मोबाइल लेना रहिस ते कल। ये। कंट्रोल, कंट्रोल, उदय। त यहाँ आके का करते थे? मोर मंगलसूत्र। मोबाइल लेना रहिस ते कल। मतलब उल्लू बनात रहते हैं अम्मा पापा ला। मैं दिखा दूँ? यस। संजय, तुम्हार गुड्डा। देखा। विदेशी चॉकलेट। और मोबाइल के। हर तोर चॉकलेट ला देखा ना रे। कती हे? ऊपर रख दे रे। ओहो, देखा, देखा। त संगवारी हो, आप मन ला मैं चॉकलेट के का कथे सेलिब्रेशन, सस्ता सेलिब्रेशन देखात हूँ। जल्दी देखा रे। Only on 2000 rupees. हाँ। इतना कन गरीबी स्थिति ला तो झन बता रे। ओ दोला बता, दोला। वो दे, वो दे, वो दे, वो दे। हाँ, देखिया। ये है प्रीमियम। आगरे का पेठा। आगरा के पेठा। खाबे म भारी मारहूँ, बतात हूँ मैं, हाँ, चुपचाप रख दे ओला वैसने के वैसने। ये मंजू के, कौन हे मोर सूटकेस ला टोरे हे, तेला बता देवा। भाई, वो पुलिस वाला गलती है, पुलिस वाला ओला फेंकिस हे एक्सरे मशीन में, हम नहीं जाने। ए, देख ना, पूरा तोड़ फाड़ के बराबर कर दे। अरे, पुलिस वाला है ना, ऐसे करके फेंकिस ना, तो वो जाके सीधा उसी में गया। वाह, एकदम पेटी मड़ार के रखे हे रे दादा। ये है खजाना, ये तो मोर हरे। कश्मीर के शिकारा। एक कश्मीर के शिकारा हरे संगवारी हो। एला खोल तो अच्छा से देखाबो। तब तल खोल, तहल देखा सेलिब्रेशन ला, सस्ता सेलिब्रेशन ला। अरे, ई का हरे रे? मैं कहत हूँ चंदन हरे। त संगवारी हो, ये हरे हमर सस्ता सेलिब्रेशन। ए मोर हरे ना? ए मोर हरे। ऐसे लगत जाना मने देख, ए देख, पूरा दिखा दे स्कैम ह। देख, 10 रुपया के चॉकलेट ला दे डार दे हवय, 10 रुपया के चॉकलेट ला डार दे हे। अउ वो अंदर म देख, कचकच ले हे, पन्नी ला बोज दे हे। नदी बनाना पड़ही। नदिया, नदिया। राजिम के नदिया है ना? वही म बोझी है। एला देखा तोर वाला सेलिब्रेशन ला। नाइंसाफी करे मंजू हा। तो। इकरे ला खाना है। मंजू नाइंसाफी करे हे। ससुराल के मन खाई तो थोड़ी ना। मायके के वाला भुला जात हे। गजब बेइज्जती है। त संगवारी हो, कल कन बताहूँ मैं हा काय काय ला हे तेला। अभी इतना कन मतलब छोटे से वीडियो में नहीं बता सकूँ। टाटा, बाय बाय।